देख, चैन सो हो गए, दोनों बालक बराबर का कर दिया। हाँ। ब्याह दिया था, दिया। सुथरी बहू आगी दोनों। बस कमाओ खाओ आप। हाँ, सही बात है। चल आई बेटा। हाँ बेटा। रीना। हाँ माँ। एक बात कहूँ बेटा, नाराज ना होगी तू? ए माँ, किसी भोली बात कर दी, नाराज क्यों होंगी? ये मैं न्यू कहूँ सूं, क्यों बेटा, रेखा आई है नई नई, अर कदे तू लोभ करे, न्यू सोचा भी छोटनी ने अच्छे काम खींच के ल्याऊं, अर तन्ने बेरा है बेटा, अपनी बात का, कोई बात भी शो ना होने दिए। ए भोली माँ, सारी हाण यो जिक्रा मत ना करया कर। मैं के पढ़ ना रही, अक मन्ने ज्ञान कोनी, मन्ने बेरा से माँ के बात करनी है, किस टाइम पर करनी है। अर रही बात काम की, मन्ने बेरा है, नई नई है, सीखदी ही सीखेगी काम तौर तरीके, मैं अपने आप संभाल लूंगी सारा काम। बेटी, मन्ने सोच कोनी। इब उन्ने और दे दूं चा एक बार? हाँ, दिया चा। ठीक से। देख्या, मैं तो समझदार से यार। तू भी है ना, बावली ही रहगी। समझदार तो सही। तो बावली क्यां तै रहगी? बावली न्यू रहगी। हाँ। ये दोनों भाण बोल बतला के आप कर लेंगी, तू क्यां तै बीच में सिर दिया करे? सिर का तन्ने बेरा कोनी, मेरे तो इस बात का भी भड़क थी। मैं कदे छोटनिया ब्याह नहीं जा, कदे कोई ठूंस मार दे। एक बात बताऊं? हाँ। ठीक कही है स्याणा माणसां ने, लुगाई का गुद्दी पाछा मत हो है। देख, उस बात ने गिरेगी फिरेगी, उसे बात ने लेके आओगी। हैं? के कमी है छोटनी में? मैं बताऊं? क्यों कोनी रिश्ता हो? मेरी सुन, एक तो दुश्मन अर एक कंडा, रात ने कर क्या करें से, कर क्या करें ने? न्यू ही मैं मांस हूँ, जो सच्चाई का बेरा पाट जा। इब ब्याह दिया ना। ब्याह दिया। अरे तू इब तो टेंशन फ्री हो जा, इब तो सर पर बोझ ना रखे। बालकां ने समझाण का मेरा फर्ज से ना, इतनी बड़ी भी कोनी होया जा, जीऊंगी इतना मेरा फर्ज निभाऊंगी मैं। अपना रीना समझदार है, तन्ने घणी शिक्षा देण की जरूरत कोनी, वो आप ही कंट्रोल कर लेगी। तो इसका मतलब है मैं भी मेरा मन में घणी समझदार सूं और मैं घणे काम समझदारी कर दूं, तो तै मन्ने किमे काम कोनी बताओगा? लो चाय। हाँ? ले मैं देख कॉफी। चाय नहीं खा रही थी ये। चाय ना पिया करे हो, कॉफी पिया करे। ले। देख ले भाभी, सीख ले। ले भाभी इतना ध्यान रखे मेरा भाई। अर तन्ने कितने दिन हो गया है, नहीं तक मेरे को मेरा पट्टे में ना के पसंद है, के पसंद कोनी। तेरी भाभी किमे घणा ध्यान नहीं रखा तेरा? और ध्यान तो रखे है। भाभी ने नू बेरा मन्ने किस टाइम पे के चीज चाहिए है, जो भी चीज की मन्ने चाहना पड़ा है ना, डेढ़ भी लेके दे दे है। अच्छा। और के? तेरी भाभी ने भी न्यू बता दे, न्यू कह मैं ब्याह दिया और बहू आ रही है मेरा, अपने आप कर देगी। एक बात बताऊं तने, भाभी की भाई की लड़ाई में सको नहीं हो, उसका काम छोड़ के पहले मेरा काम करेगी। उसने बतेरे दिन कर लिया तेरा, इब उसने न्यू समझा दे, न्यू कह तू मेरे भाई का ही काम करया कर, मेरा करण आली से। के बात, तेरे के काली बनेगी, कह दूंगा मैं। काली मेरे नहीं बनेगी तो और किसका बनेगी? ब्याही तो मैं आ रही तेरे, और मैं तेरा काम करूं, उससे पहले कोई दूसरा कर जा तो तकलीफ नहीं होवेगी? अच्छा, मैं समझ गया, जलन होगी तेरा इस बात की। जलन की कोई बात ना है, पर जो मैं बात कहूँ ना, उसने गौर कर कर अपनी भाभी ते समझा दिए। जब मैं उसने कहूंगी तो उसका छो उठेगा। ओहो, ठीक सा, कह दूंगा, तू सारी सीरियस ना आया कर, जा कर ले तेरा काम, मन्ने पढ़ लेने दे कोई देर, सिर पा के बैठगी। जा। बे, मैं के करूँ थी, तेरा जाया पाछे के काम से? हाँ, तीन माँ बेटे सां, पो ल्यां अर खा ल्यां। तन्ने बेरा है तेरा भाई का लाडला का, लिकड़ जा तो सांत ही ना बड़े। हाँ। बेरा कोनी, यो ठंडिया का डाला भर के कित गया है। के बतलावण ला रही है? के मैंने रेखा का फोन आ रहा था। ले, तेरा बाबू आ गया, बात करेगा के? के कह तो है, पूछ ले, मैं के। बस नुए कह थी, दो दिन हो गए, बातें कोनी करी ठीक ठाक सो के। बस तो तन्ने पूछ ली तो मन्ने पूछ ली, एक का बात से के। बेबे, तेरा बाबू कोनी राजी बात करके तेरे गेल, काट दे। कित गा छोरा? मन्ने के बता के गया सा छोरा। बेरा नो चंद्रपाल नु कहा था, दो चार पेटी गेर के जाइए ठंडा की। और किसी दुकान पर गया होगा न, कहण ना भरया पड़ा है डाला। फिर के कहा थी छोरी की? न्यू कह थी, ठीक ठाक सूं माँ, भाई गर्मी से तावली चक्कर मार लेगा, मेरे बाबू ने कह दिए तावला ले जाएगा, मन्ने जी ना लगदा मेरा। अरे तो बाबू कहते जाया कर, छोरन भेज दिया, तू भी समझदार हो किन भी। ये बाबू की मर्जी, आप जागा के छोरे ने भेजेगा, वो तो थम जानो बाबू बेटा। मैं तो कह दिया, बेबे, मन्ने बेरा कोनी, तेरे ने बेरा तेरा भाई का कि हांडे है। वो तो सुथरी ढाल से। ठीक ठाक से हूँ तो, और ठीक ठाक नहीं रहोगी तो फिर किसने पूछेगी? सासरा में नई नई का जी ना लाग्या करे, तन्ने भी बेरा से। चलो, वो तो ठीक से ले। हाँ। और डांगरा नु ही छोड़ आई, मैं भी भूल गया। और तिसाए मर गया वो है। डांगरा ने मैं रोज पानी पिया के आऊँ सूं ने, एक दिन भूल आई तो तै भी उरे कहण आया, इतना डांगरां नै पाणी प्याया और। अरे तो इब तो प्या के आऊं सूं, देख कितनी गर्मी पड़ै है, नू तो देख। घर का काम भी घणा हो जाए, वो छोरी के जाए पाछे घणा ही काम हो गया। मन्नै तो इब बेरा पाट्या घर में काम सै, नहीं तो मेरे आगे आगे वा कर लिया करदी घण करा। तो तन्नै बेरा आज गाम में जा रहा सै, अक भाई कोनी आया सै, तो संभालता हो कम तै कम। थारे बाबू बेट्यां के गाम में जो चमोले सै ना, वह खत्म ना होवे। मेरी तो पांख पाटी रहे, पहले घर का करां अर फिर घेर का करूं। वो खोलां नै दूध कोन दिया, मैं तो झुंझल मरदी गाम में ही छोड़ आई थी। और लिया कोई दुआने बाद लग जाएंगे। 2 लाख रुपये लग गए सी बे, जे तो 50-60 में आ जांदी। फिर 2 लाख रुपये लागे तो दूध कोन देगी के वा? अरे तो या काम चला देगी। सही कहवै है, काम चला देगी, चल जाएगा ले। चाट इतना ही खास है, दूध देवे है 3 किलो, 4 किलो बस। थोड़ा सा इतना दूध? सही कहे है ना, थोड़ा तो कोनी, घणा ही है। पाइया दे देगी वो ही बथेरा। तो देख आवां, जब पाओगे तो ठीक सै। ठीक सै, के सलाह, रोटी खागा? मेरा तो बोबरा पाट गया आज कती। अरे तो बोबरा तो पाट गया, मन्नै बेरा तू काम तो डरती करै है। अरे इसमें कट्टैगी के? काम तो डरती क्यों करूँ? काम करवाण की मारी तो आड़ै खड़ी हूँ। फोन तो डट जाएगा। अरे रांड के ढाल बाजण लाग रहा तू भी, बड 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 बड। मन्नै तो ऐसा लगा मेरा बीपी हो गया। कड़ै सी के? माथा में। डॉक्टर भी अफसोस में पड़ जाएगा। आड़ै हो रहा है। किस लुगाई का बीपी है कड़ै? अफसोस में क्यों हो जाएगा? बताऊंगी आड़ै दर्द सै तो उड़ै पावैगा नै। फिर चाल। बात करण लग रहा। ऐसा नहीं तो पाछै काट लूंगा। पहले डॉक्टर के चलना। रहने दे, तन्नै सै ज्ञान क्यां का? हाँ, मन्नै तो ज्ञान कोनी, डॉक्टर नै तो ज्ञान सै। तेरा दो लगाओगा सुई, ठीक है, और 8-10 देगा गोली। तू रहने दे, तेरी गेल्या कोनी जाऊं मैं, ठीक सै? फिर किसके गेल जागी? कि मनदीप आ जाएगा ड्यूटी पै तै, आंदे के साथ उसकी गेल्या जाऊंगी, उसे की बाट देखण लाग रही हूँ। हाँ, तो सही है। सवारे कर रहा है। पढ़ा लिखा है भाई, क्या दिक्कत है? तो सही, फिर बोलण का ज्ञान उसनै, हैं, गोली दवाई का ज्ञान उसनै, डॉक्टर तै सारी बात पूछ लेगा अगला। और तू डॉक्टर की दुकान पर ले जाकै नै और न्यू कह देगा, भीतर डॉक्टर सै, जाकै नै कर ले बात। तो या बात सही है, भीतर मेरा क्या काम सै? तकलीफ तेरै है, तकलीफ तन्नै बताणी सै, डॉक्टर नै दवाई देणी सै। बता, मैं क्यों घेड़ा घेड़ा हांडूं भाई? इब डॉक्टर नै भीतर जाए पाछै 100 ढाल के सवाल पूछै। कै दिनां तै सिर में दर्द सै, ताप चढ़्या, ना चढ़्या, और कोई बीमारी, और कोई गोली दवाई ल्यो हो, हैं? मन्नै बताने की किमे जरूरत ना पड़े, मनदीप सारे सवालां का आपै जवाब दे देगा। अरे जवाब देण में तो तू भी कम कोनी, चंबो चाली असली है। ना सै मेरी आसंग बोलण की, ना माथा मरवावे। ठीक सै, यो कटवांदा हो कटवा ले ना, मैं भीतर जाके पड़ूं हूँ। कड़ै रह गया? अरे तो आ जाएगा, दे डांट ले। अरे ऐसा नहीं ना करनी तो मैं एकला काट दूंगा। मन्नै तो चक्कर आवे हैं। मैं न्यू कहूं सूं, चक्कर आवे नै तो भीतर घुस जा सीधी जा, आड़ै पड़ गई ना तो गंडासा पै कटेगी पक्की। आहो, कटूंगी पक्की। गंडासा मां हूँ मैं, का तो छोटा सा मुंह सै। अरे तू सुणे। के है? चा। के चा? चा तू बनाओगी कि मैं बनाऊं? तू ही बना ले, लोग आसंग कोन मेरी, रे घूंट मन्नै भी देती। बस आड़ै आके डोब दे है। बस दिन में दो बार लोग कह बस तू। मैं सब दिन कह लूं तन्नै, थोड़ी चीनी फालतू गेर दी। हैं? तो चीनी फालतू गेर दी। आओ, आओ, आओ जनाब, आओ। अभी चाय बना ले थोड़ी सी। ना, चाय के कॉफी बना दे। कॉफी तो आए पाछे पियाऊंगी। चल एक बार डॉक्टर के लेके चल मन्नै। के बात होगी? अरे बेरा ना बीपी बीपी, बेरा ना के हो रहा है, मेरा सर पाटा है कति भूंडे ढाल, बेरा तो सर्वाइकल, सर्वाइकल के बोले वो हो गया। ये बात तो पहले बता दे, फोन करके बता दे, मैं तो डट दिया हूँ। ना। भाई, एक बात की बात है, तेरी साइकिल सुइकिल, साइकिल चलाई है ना तन्नै? और नो लेना। के हो गया? चल, मन्नै भी क्या माथा मारने की आदत है। हाँ, मेरी तो माथा मारने की आदत है। माँ नै रेखा नै बता दिए एक बार, मन्नै ले गया है। बता दूंगा, और ना बता दूंगा तो के हो जाएगा? तावले आ जियो, कदे उठै धमकण लाग जाओ चोचले। आसानी कट जाए। सरसों बेचा बस दो कट्टे सीमेंट के मंगा के, इसके टीप सी मरवानी पड़ेगी। आए माँ। हाँ बेटा। देख, मेरा जेठ है ना, रीना नै डॉक्टर के लेके जा था, उसकी गेल्या तो गई कोनी। मनदीप आया था ड्यूटी पर तै, बाहर की बाहर लेगी उसनै। फिर के बात होगी बेटी? बात क्यां ती ना होगी माँ, थक्या हारया आया था, चाह ना पाणी ना, सीधी न्यू बोली चाल मेरी गेल्या डॉक्टर के। मेरे जेठ गेल चली जाती। ए बेटी, बताऊं के, तेरा जेठ सै भोला ढोला, इतना पढ़ रहा कोनी वो, ना इसनै इतना बाहर भीतर का ज्ञान। और यो पढ़्या लिख्या छोटना अपने, तो इन्हों का पीसे का, लेन का, देन का, सारा मनदीप का हाथ में है बेटा। हाँ तो माँ, पैसा लेन देन की कौन सी बात होगी इसमें? और डॉक्टर के तै ले जानी थी, बता उसमें क्या आंट लग गई थी? चली जाए, आपै नाटगी। मेरा जेठ तो कहवै था, वा न्यू बोली ना, मैं तो मनदीप के गेल्या जाऊंगी। ये अच्छी बात कोन्या माँ। अच्छी दे तो बेबी, घर में न्यू कहा करें, तो इब तेरी आसंग ना और मनदीप घरां नहीं हो, तो अशोक सेती चल्या जा ना, तू पढ़ी लिखी सै। हाँ तो फिर अशोक तो घरां था ने। घरां तो था, फिर कोनी उसनै इतना ज्ञान, मन्नै बेरा बेटी, मेरा बेटा किसा है, उड़े हांसी और करवा दे, ढाल का न्यू कह देंगे झाड़ा ला दे। फिर क्यां बड़ै है बहू, बेइज्जती कोनी हो अपनी? इतना बावला कोन्या माँ, जिसा तम कहण लाग रहे हो, ठीक है? बेटी, इसने बाहर भीतर हमें घाल्या ही कोनी, घणा के जिक्र है, बस खेत जाण्या अर घर जाण्या अर कै प्लाट में चल्या जासी हो। और कोनी बेरा इसने क्यां का। इस बात में तेरे के बता नाराजगी है ना, घरां तो कोई सा चल्या जा, हैं? ठीक सै। ए जाए बावली, इस तरह की बात ना रख्या कर मन में। फिर भी माँ, मेरे कहण का मतलब ना समझे तम। मतलब मैं भी थी, मैं भी पढ़ी लिखी हूँ, मैं भी जा सकूँ थी जिठाणी गेल्या तै। मनदीप ए क्यों जरूरी है? बेटी, तन्ने सेती किस तरह घाल दे, तू तो ज्ञानी स्याणी सै, अर फिर बाहर का हेर फेर ही ना तो आवे है, जावे सै, अर मनदीप सेती चल गया तो के बड़ी बात सै फिर? बड्डी बात तो क्यां ती कोनी माँ, सोचो तो घणी ए बड्डी बात सै। ए बावली बेटी, बड़ी भाभी हो ना, माँ समान हो है, अर तै तो वही बात ने लेके बैठगी। माँ समान हो, माँ तो कोनी होंदी माँ। आई माँ अर भाभी में के फर्क हो, कुछ समझ तो। तन्ने बेरा है, तन्ने लागे है या किमे फर्क कोनी होंदा, पर जिन नजरां तै मैं देखण लाग रही हूँ, तम क्यां ती ना देखते, थारी आंख्यां पे क्यां ती पट्टी बंध रही है? बेटी मेरे आगे रहे सैं, मैं इस तरह न्यू किस तरह कह दूँ, भैया देवर समझे है, इसके मन में फर्क कोनी है ना, इसके मनदीप के फर्क मन में, और मैं भी या तीसरी बात काढूंगी तो के सोचेगी भाभी? ठीक। और तू भी ना बोलिए मेरे लाडो किमे, ठीक सै ना? अपने घर में जो भी चल रहा है ना, वो सही है। ठीक। हाँ, कर ले काम। अच्छी बावली है अभी, टाबर सै, के बेरा के दिमाग में लेके बैठगी। Our new कोनी बेरा, देवर भाभी का नाता तो इतना पवित्र हो, जिसा भाण भाई का हो है। बालक सै भाई, के कहवां। है, तू तो प्लाजो का सूट कदे ना पहरा करती। हाँ, पहरा पूरा तो ना करती, पर यो ना मनदीप ने ल्या के ने दिया था, थारे ब्याह तै पहले। मनदीप ने क्यों ल्या के दिया था? न्यू बोला, भाभी सारी हाण तू ये देसी हवाना पहरे रह है, और ये भी पहरा कर, सुथरी लागेगी। सही लाग्या ना? हाँ। है ना? सही लागे। बाकी तेरा जेठ तो काली ए मान्या करे इन चीजां की, वो तो न्यूए कह, मन्ने तो सूट सलवार में अच्छी लागे है तो। हाँ, तो एक बात बताऊं? हाँ। ज्यूकर आदमी कहो ना, लुगाई ने न्यूए चालना चाहिए। दूसरा के ल्या के दे तै घर में लड़ाई नहीं माचती। ए खेतड़ है नरा, ज्ञान तो सै कोनी क्यां का, हैं? खेत तै घर, घर तै खेत, और किमे दिखता तो सै कोनी उन्हें। के बेरा आजकल के फैशन का, फैशन का तो मेरे देवर ने बेरा है, तड़के ड्यूटी पर जा है, हैं, बाहर भीतर रहवे है, तो ओढ़ना पहरना तो घणा ज्ञान तो उसने होगा ना। तो बेबे, जिसे आदमी के ब्याही आ रही है ना, उसे हिसाब तै चालना सही रहा करे। फिर तू देवर के हिसाब तै चालेगी, तो फिर मैं किसके हिसाब तै चालूंगी? तू तो करड़ी काली मान गई बेबे, जब तन्ने पसंद आ रहा है तो तू ले ले, मन्ने फिटिंग भी मारनी आवे है, तेरे हिसाब का बना के दे दूंगी। मैं किसे की उतरण पहर के राजी ना होया करूं, मेरे धोरे भतेरे हैं, मेरी माँ के दिए होड़े, मैं वे पहर लूंगी। देवर के ल्याए होड़े तू पहर, तन्ने मुबारक। रेखा, नू कड़वी कड़वी क्यां तै बोल रहा है, किमे गलती कर दी के? गलती की के बात होती बेबे, जब अपने आदमी ने तो भूंडा बतावे है तू, मेरे आदमी ने तू अच्छा बतावे है, तो गलती भी नहीं हुई। अच्छा और भूंडा वाली बात कोनी, मैं तो कहण लाग रही, 24 घंटे तेरे मुंह पर मनदीप ए मनदीप रहवे है, के बात, कदे अशोक ने भी राख लिया करे। ना, ये तू तो और ढाल बोलण लाग गई मेरे तै। मनदीप बालकां बरोबर है, छोटा है। रहण दे, ये तो सारी बात लकोण की बात होया करे, बालकां बराबर सै। क्यां बालकां बराबर सै? बहू आ रही है, वो बालकां ही बराबर रह जागा। तो म्हारे खातर तो बालक ए रहोगा ना रेखा। तू तो बड़ होगी ना, बालक बराबर होगा तेरे खातर। रहण दे मीठी मीठी बातां ने, सारी जानू मैं तेरे बरगियां ने, जिसी सै तू। हिसाब तै रह कर, दूर रह कर मेरे आदमी तै, अपने का चेप लिया कर। देखे ना, इसी देवर ने ल्या के दिया है, जब पहरया है। ले, बैग पैक कर दिया के? मैं भी ड्यूटी पे जाऊँ, लेट हूँ। टिफिन पैक कर दे, हट दी। मैं भी तैयार हो ली, मैं भी चलूंगी। कड़े, ड्यूटी पे? ड्यूटी पर ना जाना आज। तो? शॉपिंग करवा के ल्या, सूट दिवा के ल्या दो चार मन्ने। तो छुट्टी वाले दिन चल पड़ांगे, रण चीजा मन्ने के ज्ञान, तू भाभी ने ले जा लिया। भाभी ने क्यों ले जाऊं? भाभी मेरी आदमी है, तू मेरा आदमी है? तो मैं रपी दे दूंगा तने। क्यां ती दे देगा रपिये? तेरी पसंद का लेके आऊंगी, तने के पसंद है मैं वो पहरूंगी। अरे तो मन्ने तो किमे पसंद कोनी था, जो पहरो मन्ने तो वो ही बढ़िया लगे है। तू किसी उल्टी बात कहण लाग रहा सै? तेरी भाभी खातर तो तू प्लाजो पैंट ल्यावे, और मेरे ती न्यू कह, मेरे ना के बेरा लुगाई के महकमे का। अच्छा वह के, वह तो मैं अपने ब्याह तै पहले लेके आया था, और वो एक यार दोस्त का मैं गेल जा रहा था, उसने आपकी वाइफ खातर लिए थे, तो वो गेल मन्ने भी ले लिए भाभी के। घणी बावली बनाण की तो टाल मार दे, बालक कोन्या मैं, अणसमझ ना हूँ, सारी बातां जानू हूँ और सब किमे समझू हूँ। तो मेरे हिसाब से इतना दिमाग ना चलाओ तो ठीक रहे। क्यां तै कोनी चलाऊं? मैं दिमाग नहीं चलाऊंगी तो दूसरा कौन चलावेगा? मन्ने के दिखता कोनी? सारी हाण तेरे जुबान पे तो भाभी ए भाभी रह है, और उसकी जुबान पे मनदीप ए मनदीप रह है। मैं किते सूं के नहीं इस घर में? हाँ, तो तन्ने कुण नाटै इस घर में? कोई चीज ना नाट्या के? चीज ना नाट्या तो किमे चीज ल्या के भी ना दी है। ज्यूकर भाभी की सेवा करे, मेरी तो कदे नहीं होई। अब एक बात बता, घर में छोटा हूँ मैं सारां में। कोई काम होगा, कोई बात होगी, मेरे तै ही कहूंगे, भाई यो काम करके आई मनदीप। तो तेरा इसमें गलत के सै, नू बता दे मन्ने। तेरा किमे काम होगा, तू तो मेरे ती कह सके है, अर तन्ने भाभी ए दिखे है बस इस घर में। अरे तो आज तक वा काम करती आई है, बस वा। तो आज तक करती आई है, आज तक तो तेरा बहू कोनी आ रही थी, ब्याह कोनी हो रहा था, इब तो तेरा मैं आ रही सूं, मेरा मुंह माथा फूक दिया करे। तो लुगाई, मन्ने ड्यूटी पर जाणा, तड़के तड़के पहले मेरे गेल क्यों जूत बजाण लाग रही है? क्या नाम की ड्यूटी पर जाणा तन्ने? दिमाग खराब तो तन्ने मेरा करके धर राख्या सै। मेरा बाकी रहवै है? किस बात पर दिमाग खराब कर दिया मन्ने तेरा? क्यों? तू उसती प्लाजो सिमा के देवे अर मेरे ती नू कह महकमे का ना बेरा, ब्याह होंदे ए महकमा चेंज हो जा तेरा। हाँ, तो मेरी बुआ, आज की बात कोनी, कितने दिन की बात होगी, पुराणी बात सुन रहा है, मन्ने कौन सी उस टाइम पहला तन्ने नॉलेज थी इस चीज की, इब नॉलेज कोन्या। मैं अपना ड्यूटी पर जाऊं और घर ना आ जाऊं, का अपना घर का काम करूं और तो पहले ड्यूटी ना थी? तू घणी अड़द पड़द सोचा ना, ठीक सै? काम पर ध्यान दे ले, इतनी एंड मेंड बात पर ध्यान दे तू। मन्ने तो ध्यान देणा पड़ेगा। अर या बात रसाई आवे कोन्या, ज्यूकर तम चला रहे थे, न्यू मैं चालण कोन्या दूं। ये तेरे साथ चलां के? बताऊं के तन्ने? मतलब काम तै काम रखा करे ना, कूण में चला दूंगा बिना काम में। एंड बैंड बात सोची जाएगी सारी। मेरे तो इस तरीके से बात करने की कोई जरूरत ना सै। अरे, ये गलत सोचेगी सारी जण। यो कोई मतलब सै? उसका नाम आंदे ए किस तरीके तै घुड़की घाल के बोल्या मेरे ती। रीना, रीना ए। हाँ, हाँ, माँ। कित खो री बेटी? ना, कित्ते ना खो री माँ। तू न्यू क्यों बैठी सै? बस न्यू सोचण लाग रही थी माँ, कोई गलती हो गई के मेरे पे? के सुपने लेण लागी तू? सपने ना लेती माँ। तो? रेखा आडी टेढ़ी बोली आज मेरे तै। रेखा? हाँ। इसा के कह दिया रेखा ने? माँ देख, यो सूट मनदीप लेके आया था जब, तेरे ध्यान है? हाँ। ब्याह तै पहले ले आया था। हाँ, ले आया था। है ना? हाँ। और वो नू भी कहा था, भाभी मेरा यार दोस्त जा रहा था गेल्या, उसकी बहू जा रही थी। हाँ, उसे ने पसंद करया था यो। हाँ, हाँ। हाँ। तो मेरे तै नू बोली आज, प्लाजो तो ना पहरया करती तू। मन्ने नू कह दी, मखा मनदीप ले आया था मेरे ती। फिर तै के झूठी बोली थी? तो मैं सच्ची बताई थी, मेरे पेट पाप तो कोनी कोई। पर ना था बेटी। तो माँ नू बोली, अक आदमी तो तेरा खेतड़ है, पहरे तू प्लाजो, और मेरे आदमी पर मंगवावे तू, हैं? माँ, मतलब उसकी बातों में ना माँ, और ढाल की बात थी। देखे, दुख ना माने बेटी, और मन्ने बेरा है, गंगा जिसी है पवित्र तू, समझ गई ना? और उसके कहणे तै किम्मे कोनी हो। मन्ने कही उसतै, मखा मनदीप मेरे बालकां बरोबर है। नू बोली, ये तो लोक दिखावा बात करे है तू, थारा और किमे चक्कर चल रहा है, अपने आदमी की तो जात ए ना पूछती तू। अच्छा बेटी, इतनी बात कह दी उसने? हाँ माँ, बस इन बातां की काल ही बन रही थी। काल की आयोड़ी वा, और ओडड़ बात कह दी उसने, शर्म कोनी आई जमा ए? तो माँ, जब तो न्यू हो रहा है, पर गलती शायद माँ उसकी भी कोनी। ये उसने के बेरा देवर भाभी का के रिश्ता हो है, हैं? बालकां की ढाल ओड़ तै ओड़ करायो। मेरी बात सुन बेटी, जो देवर भाभी का उल्टा संबंध हो ने, तो इतना हेज कोई कोनी दिखाया करे सै। चोरी छुपे नजरे बेरा पड़ जाया करे। और तू अपने जामेड़े तै फालतू रखे इसने शुरू तै ही। तो तन्ने कही थी ना माँ। हाँ, कही थी। अक रेखा के ऊपर बोझ ना गेरिए बेटी। कही थी बेटा। सारा काम धंधा तू खुद ही करिए। हाँ। मैं तो ज्यां तै आगे तै आगे, मैं कदे काम में काली मान जाया। तेरे में कोई खोट कोनी बेटी, और घबरावे ना, और मन पर ना ले आ बात, ठीक सै ने? और मैं पूछूंगी उसने और बात किस तरह कह दी। ना माँ, रेखा ने किमे मत कहिए। इब तू कहेगी ना, तो न्यू सोचेगी, माँ सिखा दी इसने और सफाई तारे है। जब मन्ने बेरा माँ, उस ऊपर आले ने बेरा, मेरे में कोई खोट कोनी। तन्ने कोनी। कोई आलम लगा देगा, वे लाग थोड़ी जाएंगे मेरे। बेटी, सुणने में आवाज तन्ने कही सै, तड़के बारणे भी कहेगी, इसने बिना खर्चा बिना के बेरा पाटेगा। तन्ने भरोसा है ना माँ मेरे पे, मेरे धणी ने मेरे पे भरोसा है। बेटी, तै इस तरह क्यों करण लाग रही है? तै तो इस तरह करे जाणे तन्ने कोई खोट कर दिया। ना माँ, बस फिर दिक्कत तो नहीं होगी ना, करे पाछे इंसान ने यो सिला मिला है। खड़ी हो, अच्छा तो अच्छा रहेगा, सच्चाई छुप्या कोनी करे बेटा। आजा। भाई, तेरे तै सारी बात तो बता दी, मन्ने तो न्यू लागे है, और जाए सारी पोल खुलेगी। इब लग तो न्यू सोचूं थी, अक दाल में काला है, पर इब न्यू लागण लाग्या अक दाल सारी ए काली है। तो माँ, किमे होया भी होगा, उए लाल ताती हो रही फाले की ढाल। अरे लाल ताती छोरी रोंदी देखी जाए के? अरे तो फिर किमे कह दी होगी, कोई बात नहीं, उनका घर सै, कह दिया करे बालक ने। बालक ने कह दिया करे, पर न्यू तो बेरा पाड़ना चाहिए, किस कसूर पे कहवे है। माँ, छोटी छोटी बातां में ना घर बिगड़ जाया करे, किमे कोनी धरया इन बातां में, वे आप अपने आप सुलझा लेंगे, ठीक सै? वो तो बिगड़या पड़या भाई, तू न्यू करे, ये 2 दिन का यो काम करके ना, जिसका बुकिंग ले रखी ना उसकी करया, 2 दिन बाद चल लांगे आपां। तो एकदम जाना ठीक रहेगा। एक बार मैं एकला जा आऊंगा, बूझ आऊंगा के बात सै, ठीक सै? तन्ने कोन जाणा, मैं जांगी, मैं पाड़ूंगी उनके पखोड़े, क्यां खातर छोरी कलेश करावे है? हे भगवान, तेरे जाए पाछे घणा पखेड़ा हो जाएगा, मैं आराम तै समझा आऊंगा। मैं भी न्यू चाहूँ हूँ, अगर उन्हें न्यू बेरा पटा, इसका भी माँ सै, बाबू सै। माँ, उन्हें न्यू बेरा सै, इसका बाबू भी सै और माँ भी सै और एक भाई भी सै। बात जितनी दाबी जा ना, उतनी दाब ले, उघाड़े ना करें। तेरे ना समझ में आंदी, पर मन्ने सारा बेरा पट गया। ईब सरासरी न्यू दिखण लागी, अक सारा करया धरया उसकी भाभी का सै। ओड़े चौधरे भाभी की चालै है। मन्ने गुलामी करण खातर कोनी भेजी छोरी, ब्याही सै, सात फेरे दे के ने। माँ, के बोलण लाग रही है? जो घर में बड्डा होगा ना, वो चौधर कराएगा। अरे तो उसकी माँ अर बाबू रहे बड्डे, अक वा ए सै किमे फतेहचंद है। और तो उन्हें इतना ज्ञान कोनी होगा, तो देवा बहू चौधर करे बड़ली। ना, उनने तो वा बस आगे वा गई होगी बडणी। हमने तो जितनी कहो ना, उतने आडे पड़ोगे। ठीक सै, मन्ने कह दिया ना, 2 दिन अपनी जितनी बुकिंग ले रखी ना, उनकी बुकिंग मार आ और फिर अपना डाला ने घरां खड़ा कर दिए, चल लांगे। हाँ, मैं काम बंद कर दूं और ओड़े चला जाऊं। अरे छोरी ने मार के गेर देंगे जब, अरे। तो ठा के फूक आवांगे, ठीक सै? कलेश ना करे जी ने, और ना रोला बढ़ावा घणा। डट जा थोड़ा, हाँ, ब्याह हो जाण दे और बहू आ जाण दे, और जब तेरे बालक होंगे ना, कंडा लग जाएगा जब भाजा होगा। अरे बेरा कोन्या, किन बातां में गरम कह दिया, वो कह दिया अपना। ठीक सै, कर आऊंगा गाड़ी खड़ी। माए। ओह, ये बाण कोन छोड़ा तू है? छाती में मारेगा, बगाए के निकल गया। ताली नो था, मेरी भाभी कड़ै है? अरे, के करा भाभी का तू? मैं कसूती भूख लग रही है, चूरमा बनवाई खाऊंगा। मेरी सुन बेटा, ब्याह दिया, थ्या दिया, पाल दिया, पोस दिया, और बहू आ रही है तेरे। बहू ने कहा कर, सारी हाण भाभी ना चमटा। हाँ, ऐसा बनाना हो उसने। क्यों? मेरी भाभी जी लगाई बना, चोखा तो घी घेरे। तो भाभी तो जा रही है घेर में बेटा, मेरी सुन बात। और बहू ने कहा कर काम की, जो भी तन्ने लत्ते कपड़े धुआने हो ने, तो उसने भी आओ डावे। सारी हाण तू भाभी भाभी लग गया रे, समझ गया ने? क्यों, के बात होगी माँ? वाह, बात तो कहा करते, तू भी कहने लग गई। अरे मैं ठीक कहूँ बेटा, न्यू कहा कर बालकां मन मिले, और ना वा भी उखराई उखराई हांडेगी, न्यू सोचेगी। करी जाके मन्ने तो, मन्ने तो जाने काम की कहे कोई। मैं मेरी भाभी ने जाके कह के आऊँ। मेरी सुन बेटा, मैं क्या कहूँ तने? क्यों क्या कहोगा भाभी तई? मैं मर गई, मैं बना दूंगी। क्या हो गया? हो गया, कहती कोनी है, भाभी तै कह जाओगा तू कहने। रहन दे, तू ही बना के खुआवर ना, तो तड़के मैं भूखा कोन जाऊं, ठीक सै? हाँ, तो भूखा भी इसे बात पे गया था। तड़के मेरे गेल जूत बजाए ने इसे बात पे माँ। ए बेटी, ऊंची नहीं बोलिया करे, मैं तो ऊंची नहीं बोलिया करे तो कौन सी बात होगी माँ? के मतलब हो रहा है भाभी, भाभी? तड़के ही भी इस बात पे जूत बजा, अरे भी आए बात आंदी। एक बात बता, तू टूक खाण दे, कोन खाण दे? टूक कोनी, ये सुतरा लाल टूक खाइए तू। मन्ने अपने घर के बुला रखे सै। तो तू थारा घर कान के, तू थाना नाल बुला ले अड़े। अरे क्यां तै बुला रखी बेटी? क्यां तै? क्यां तै ना बुलाऊं घर क्यां ने? तो के कारण था वो तो मन्ने बता। कारण तो तन्ने बेरा है कोन्या। ना, ये कोई बात है, छोटी छोटी बात पे आपका घर का बुलाओगी, बता। ये तो कोई छोटी बात ना सै, मेरे घर का नाश होण लाग रहा, तमने छोटी बात लगा और तमने तो लग गई छोटी की। मेरा साला, मेरा नू नहीं समझ में आ री, घर का नाश हो करा है, सारा काम तो भाभी करा है और फिर भी तू म्हारे सिर पर चढ़ी जा है, समझ में नहीं आ रहा किमे। तेरे समझ में क्यों आओगी? रासा यो है, अब सारी हाण अपनी भाभी की मेर आवे, मैं तो दिखती है कोन्या। अरे तन्ने दिखण लाग रही और कुकर दिखे, तू म्हारे सिर पर चढ़ के बोलण लाग रही, बता। तो सर पर चढ़ के बोलण का भी किमे कारण होगा, और उस बात का तन्ने भली भांति बेरा मैं के कहण लाग रही हूँ। आए बेटी, तन्ने दुख तेरी सोच तो या है कि मैं रहण दे, बोलना नहीं। हाँ। बोलना नहीं। दुख की बात या है माँ, मेरा खसम उसके पटना में है। अरे मैं अपने हाथां तै जाण ना दूं। के बोल रहा है ज्यादा बोल रहा तू, मैं थप्पड़ गेर दूंगा। क्यां तै मार देगा? हाँ। क्यां तै मार देगा, के बात है? तो कुछ बोलने से पहले सोच भी लिया कर तू। सुन्नी ना हूँ और किमे गलत ना बोलती, जो देखूं ना वो ही बोलूं हूँ। अच्छा, तू तेरी तो आंखें, तेरे तीन आंख सै, हैं? तीन आंख क्यों है? दो है तो बहुत घणा दिखा मन्ने। तेरे मिर्ची तो ना मचे मेरी। बेटा तू चुप रह जा। चुप रहण की बात ना, उल्टी शिक्षा क्यों देण लाग रही है? कहती क्यों ना? तो बेटी के कहूँ मैं कि भी खोट मेरे बेटे में ने, मेरी बहू में खोट ने। तो मेरे में किमे कमी सै? तेरे में कमी है। जी मैं क्यों बता दे। तड़के भी तन्ने जूत बजाई, फिर वो बजाई खड़ी होगी, मैं मारूंगा ना। बस बेटा। हाथ लाण की जरूरत ना सै, ठीक सै? हाथ लगाने की जरूरत ना सै। तन्ने सोचता ठाडू बोल के मन्ने दाब देगा, सारी बातां की जाण सै मन्ने। 24 घंटे घर में लड़ाई करने का मतलब है। न्यू नहीं बोल्या करे है बेटी। न्यू नहीं बोल्या करे, आज मेरे माँ बाबू बोलेंगे, ठीक? मेरी बुला लिए तेरा माँ बाबू ने। के सर पर चढ़ाएंगे? बता भाई। अरे सुणै सै के? हाँ, के कहो थे? के कहूँ था, वो मेरा कुर्ता काढ के ल्या दे, एक पंचायत में जाणा हमने। कित्ते कोन जाणा। कित्ते कोन जाणा? पंचायत अपणे घरां ए होगी आज। अपणे घरां होगी? के बोलण लाग रही है? तो सुण लेता हूँ, आँख्यां में क्यों आग रहा सारी? तो किम बात सै, वा बात बता। वो बहू नै आपके माँ बाप धोरै फोन कर राखे हैं, अर वा दोनों आण देंगे सगा अर सगी। रोले मचा रखे। के माड़े रोले मचाए छोटनी बहू नै? अरे के बिजली पड़गी, के हो गया इब? न्यू कह सै, मनदीप है नै, रीना ती क्यों बोले सै? बोले, मेरे सुहाण कोनी। घर नै आदमी होंगे तो एक दूसरे तै बोल लेंगे, बिना बोले किस तरह काम चालेगा? तम भी स्याणा मेरी बात समझे कोनी। बहू न्यू कह सै, भाभी का अर देवर का गलत संबंध सै, मैं के बावली थोड़ी सूं बोल्या, मन्नै देखण लाग रही। अर बोल्या, मेरे कानी आकड़ आकड़ आवै अर भाभी का हेज करे यो। मैं न्यू बोली, बेटी, इसी बात कोनी कोई भी। न्यू बोली, तू तो सिर पर चढ़ा रखे सै, तन्नै लागदे हों अच्छे ये। अर न्यू बोली, आज तोड़ करके छोड़ूंगी। इतनी बड़ी बात होगी अर तू आज बतावै है। अरे मेरा पहली मुंह फूक दे रे। पहली इसी बात कोनी होई थी, बहू भड़के आज ले सै तकड़ी, अर मैं न्यू कहूँ आँख्यां मारी थी जमा। अच्छा। अच्छा के, घरां ए रह, चल्या ना जाइए। अरे तो इब जाण जोगा कड़े रह्या मैं? हाँ, फिर? जिद रिश्तेदार घर नै आवैं हैं अर मैं घर तै बाहर न जा। एक बात और सुण, तेरे में सै थोड़ा करंट फालतू। चौधरी चौधरण आवैं नै तो प्यार तै बोलिए, हाथ जोड़्यां तै किम्मे कोन जा अपणा। कदे तू भी टाडण लाग जा आड़ै। ना, ना। फिर? मैं फालतू बोलूंगा तो घर थोड़ी उजाड़ने को। छोरा भी छो में आ गया था, न्यू बोल्या, तेरे थाप मारूंगा। बहू हूँ तो ऊंची बोले। अरे तो छोरा हाथ पाँव जोड़ के डांटे हैं बालकां नै मन्नै। छोरा तो तन्नै बेरा, मेरे की ढाल गरम मिजाज सै उसका। ठीक है। मिजाज तो सही, सब न्यू कहा करे हैं, सोन्ने की स्याही लाग्या करे स्याणा। धक्के तै कर रही है बात बिना काम उपदरे। मानदी तो कोनी, मैं दो तीन बार पहली भी समझा ली। देख। माँ बेटी तू समझे नहीं, इसा कोई बात कोनी अनका। न्यू कहा, अरे माँ बरगी तो है रीना, अर बेटा बरगा यो है। अर फिर कहवां भी किसनै? कोई बात कोनी। वा भी बालक सै, ठीक, उसनै देख्या ना, उसा उसनै कर दिया, ठीक है। तो अरे कहने थोड़ा तो समझ का फर्क हो है यो। बड्डे स्याणे उसका कोनी समझ में। चोखा। तू समझा दिए ठीक सै। कोई बात ना, वो आ जा, मैं उरे ही हूँ। ठीक सै। बैठक में जा तू उरे। ठीक सै। कसर मान जाएगा यो, आप आधी बात समझे सै। ये तो मेरी पार पड़गी दे ले। अर वा देख क्यूकर लाग रही सै। मेरे भी तो यो धणी होगा, मैं भी लुगाई होगी, यो घर बसाया सै। यो गोबर सारा ठा ले, पाछै कोन्या ठाओगी। मेरा काम है अर मन्नै बेरा कोड करणा है। तू क्यां खातर ज्ञान दिया करे? ठीक। मेरा पहले ही माथा खराब हो रहा है। अरे तो माथा खराब हो रहा है तो फिर अब तो काम तो करना पड़ेगा। अच्छा मैं न्यू कहूँ हूँ, देख मेरा टाइम कोन लगेगा, अर मनदीप नै कह दिए दो बोरी खड़की ठा ल्यावैगा। मैं कोन कहूँ। क्या? टाइम लागण नै तू कड़ै जागा, अपणा कह लिए। इब क्या हो गया ऐसा? अरे मेरे तो पहले ही खार खा रही है मनदीप वाली बहू। मनदीप नै न्यू कह दिए, मनदीप नै न्यू कह दिए। आज के बाद ना मनदीप के सारे काम बंद करूंगी मैं, नहीं करूँ आज के बाद किम्मे भी। बावली बात नहीं करया करें सै, ठीक है। अरे वा उसकी सोच है। बावली बात ना कर रही, बात ठीक करण लाग रही हूँ, ठीक सै। थोड़ी भूंडी ना बोली, बहुत घणी अच्छी भूंडी बोली है मेरे तै आज वा। तो के कह दूं मैं? ये उस ताईं कह दूंगा, वा टाबर सै, जब मैं ताईं कहूंगा, तो फिर माँ न्यू कहेगी, अक तू न्यू कह भाई। मैं न्यू कहूँ हूँ, मनदीप तै कोई कहण की बात हो ना, तो तू भाई है बड्डा उसका, तू कह्या कर, मैं तेरे ब्याही आ रही हूँ। बात ठीक कहवै थी वा, ठीक सै। इब मनदीप का हो रहा ब्याह, अर मनदीप बालक ना रह रहा, मनदीप बड्डा हो रहा है। ये बात मैं मनदीप नै भी कहूंगी अर तन्नै भी कहण लाग रही हूँ मैं। अगली नू कल ही तो मानेगी, अक धणी मेरा सुणै सारी भाभी की वो। फिर या बात तन्नै मैं पहले ही समझाया करता जी, तो तू भी मनदीप बिना ना तो सरकी। माँ नू कहा करती, अक पढ़ण जा है, काम पे जा है, बेटी तू इसनै लत्ते धो कै दे दे, प्रेस करकै दे दे, कौन देवै रे, नू बता दे। हैं? नई नई आई जो मेरे तै या बात कह दी, अक बेटी नई नई है, इसके ऊपर जिम्मेवारी ना गेरिए, तू कर लिए। तो सोच का फर्क सै, तू उसकी सोच पे क्यों जा है? तू तेरे काम से काम रख, जो तन्नै किमे कहना है तू कह। वा नू कहणा चाह रही है, अक मनदीप की लुगाई सै तू, ठीक सै? तेरे धणी नै तो किमे समझती कोना तू, 24 घंटे तेरी जबान में मनदीप, मनदीप रहवै है, इस ढाल बोल रही है मेरे तै वा। हाँ, तो तू उसनै कहवै ना, न्यू कहो डक साथ है, और ओड बड़ा कर दिया हमने। न्यू कहे तो कहण की बात सै, लोक दिखावा कहवै है तू। हाँ, लोक दिखावा कहवै है। एक काम करिए, तू फिर ना ये बात करिए, तू के तो माँ तै और के तेरी माँ तै। मन्नै बता दी, ठीक सै। माँ तो मन्नै बता दी थी our new भी कह दी थी, अक रेखा नै कुछ मत कहिए। आगे तै ना माँ मनदीप नै समझावैगी, मैं भी मनदीप नै कहूंगी अर आप भी मनदीप नै कहियो। हाँ, तो कह दूंगा मैं उसनै, अर सुथरी ढाल समझा दूंगा। आगे तेरे तै किमे ना कहेगी। मैं तेरे तै न्यू कोनी कहंदी, अक तू मनदीप नै न्यू समझा, अक मनदीप जाकै नै रेखा नै समझावैगा ना। तू मनदीप नै न्यू समझा, अक भाई तू बड्डा हो रहा है, तेरी भाभी का लारसा छोड़ दे, जो ये काम कुम है ना अपणे, अपणी बहू पर करवाया कर। ठीक सै, वा अपणी जगह पर ठीक सै, न्यू कहूँ हूँ मैं। अच्छा। हाँ, किसे की सोच नै नहीं सुधार सकते हम। जब उसकी वा घटिया सोच बन गई ना, तो उसनै कोई समझा लियो, उसकै समझ में कोनी आवै, तो आप्पे मैं सुधार लियो अपणे आप नै। समझ गया, तू क्या कहना चाह रहा है। ठीक है, समझ गया ना? मैं न्यू कहूँ, अक भाई उस ताईं कोई काम की नहीं कह देगा, अर तू तेरा राह चाल रहा, अर वो के मन में के सोचेगा? टिकाई तै कह, समझाण के तरीके तै कह। न्यू एकदम तो मत कहिए कि मेरी बहू ने काम ना बताइए जा कै तू, फिर तो उसके दिल पर लग जाएंगी वे बात, अक भाई किस तरह की बात करण लग गया। थोड़ा तरीके से समझाओगा ना तो समझ में आ जाएगी। क्यों? ठीक सै। कहानी उसकी गेल्या ही बन रही होगी, वो तेरे आगे ना बताता है और तू उसके आगे ना बताइए। वो न्यू सोचता होगा, जब मैं भाई का अर भाभी के आगे किमे कहूंगा तो उन्हें बुरा लगेगा। ठीक सै, भागवान ही बोझा बंधे घेर मारे, हाँ। तो जा। इसा घर ने कोनी, हाँ, तू अपने कमरा में बैठी सै, मन्ने जी समझाण लग रही है। तो चाल, इब घर ने पाओगा, मनदीप आ लिया होगा ड्यूटी पर तै, टाइम हो रहा है, चाल। है, काकी राम राम है। आवे है। आ जा इब। बाल्टी ठा के धर आऊं, कोनी पींती है। अपनी आला कुत्ते चढ़े उतरे। रेत रात तो ठीक से लाग जाएगी, न्यू कहूँ, जा दो खल की बोरी ठा ले। भाई, तड़के ले आवांगे खल की बोरी। एक बात बता। क्या हाल मचा रखे ना रे, कुतड़े बड़े हैं लिकड़े हड़ा। हाँ, करवावांगे अभी तो भी। देख, इब भी ड्यूटी पर तै आ रहा है, इब ल्याणी है। तो तड़के ड्यूटी पर तै ल्याओगा, वो फिर भी ल्याणी सै। तू न्यू बता, क्यां तै नाटे नुटे करया करे भाई? भाई, ये भी उसका घर के आंदे होंगे ना, आपके घर के बुला रखे हैं, उसने भी एक बड़ा कर रखे है ना। के बात है? उसके घर के क्यों है भाई? वो इन्होंने तेरी भाभी तै क्यों बोला तू? बता, की बात सै? घर की घर में बोलना भी ना की बे। सही कह। अरे हाँ, तेरी भाभी नहीं बताओ थी। तू एक काम कर भाई, ये तेरे काम सारे ना तू खुद सलटा लिया कर, रेखा कर लेगी, तू कर ले, उस टाइम ना कहा कर भाई। क्यों, क्या बात है? मेरी भाभी कोनी? हाँ, मानू हूँ तेरी भाभी सै, फिर न्यू घर उजड़ेगा जी तेरे? न्यू सुसरा उजड़ेगा तो उजड़ेगा, मेरे पास बोला बिना ना डटे जा। मनदीप, न्यू कहा करे, सोच समझ के काम करे ना, उसमें मार ना खाई जा, और आड़ बाड़ में काम करे ना, उसमें मार लाग्या करे है। तो एक बात बता भाई, थमने भी कोई शक लगा के मेरे पे? भाई, बात शक की कोनी, बात हो है स्वभाव की। उसका किसा ए स्वभाव है, अपना किसा ए स्वभाव है, तो भाई अपने हिसाब से चलेगा ना, तो वो ठीक रहेगा। होगा उसका स्वभाव किसा ए भी, भाभी है मेरा माँ समान, भाभी तो माँ बोले बिना मेरे पा ना डटा जा। मनदीप, घर का नाश हो जाएगा। आई जान, जब तड़के आपके घर में जाके बैठ गई रेखा, तो फिर मुँह जाके तो जाएगी, सूरी रांड चली जाएगी, अब तो उसके माँ बाप होन ले जाएंगे गेल। देख, तन्ने मेरी कसम, वो आओगे ना, तो बिल्कुल तन्ने सीळा ए रहना सै। कदे तू कूद कूद के पड़े है, ठीक सै, कदे आड़े पूरा छो ठा जा तू। तो इसमें मेरी गलती के है, नू बता दो, मैंने बता, मैंने के खोट करया है? भाई। ये घर में एक दूसरा आदमी बोला चाला बिना के, बिना काम का शक क्यों कर रही मेरे पे? अरे, या नई नई आई है, इसने तौड़ तरीके का कोनी बेरा, किस ढाल ते रहना चाहिए, किस ढाल ते देखना चाहिए, खाना पीना, मैं सारी बातें गाई। एक बात बता भाई, तू मन्ने, मैं तेरी बात मान ली, चाल, इब तो भाभी ते बोलना बंद करवावा है, तड़के तेरे ते बोलना बंद करवा देगी, तड़के माँ बाबू ते बोलना बंद करवा देगी, कित बड़ूंगा भाई मैं? तू चिंता ना माने, तेरा भाई तेरे ते न्यारा ना है, तेरी भाभी तेरे ते न्यारी ना है, आई जान, और वहाँ ने तो ठीक ठाक बात करा। थारा कहने का मतलब यो है, मैं उसके इशारा पे चालूं? बस, जिसा सै उसा बढ़िया सै। हे वर्मा, घेर का तो सारा करया ही। इब नू बता दे, सांझ ने रोटियां में के बनाना है? बेटी, के बनाना है? किमे टूक छाती तले तो ढलन देंगे जितने। क्यों, के हो गया? के हो गया? वो मनदीप आया था, चूरमा चूरमा करे था, तन्ने बूझा था। मैं तेरी भाभी तो भाई घेर में जा रही सै यार, मैं तू रेखा ने कह दे। हाँ। न्यू लाई इसने कोनी बनाना आवे, इतने वा रेखा आगी। और उसने तारया है कोई कटिया। अनाप शनाप बहुत बोली है बेटी वा तो आज। तड़के की चंडी चढ़ रही है वर्मा उसका तो। और इस तरह की बात में कुणबा घणी हो जाया करे, मन्ने तो डर लागे है। डर तो बेटी मैं कर लकड़ेगा, उसने तो अपने माँ और बाप बुला रखे सै। आज तो बेरा कोनी के होगा और के ना होगा, देखी जागी। भगवान भरोसे काम साथ तो। हाय माँ, इतनी तो बड़ी बात भी कोनी हुई, उसने अपने माँ बाबू धोरे फोन कर दिया। बेरा कोनी, मेरे तो समझ तो बाहर कहानी हो रही है री ना, देखा ही ने, जद जमा ए नू मासूम सी लागे थी। जण क्या है, क्या ज्ञान कोनी, वे आप ही सिखावांगे जिद्या काम धंधा सीखेगी। और इसी एकली भी कोनी छोड़ी, वे नी सोचे कोई बहका गया हो इसने। सही कहन लग रही माँ। और मैं तो न्यू कहूँ माँ, जब वो इसके माँ बाबू आवे ना, हाँ। वे जुकर कहवे ना माँ, न्यू ही मान लियो। वाह बेटी, घणी करे ना वे न्यू ही कहेंगे, मनदीप ने न्यारा कर दो। बेटी। इस तो फालतू किमे कोनी कहवे माँ। मैं न्यू कहूँ, कति राजी सलाह तै आराम तै न्यारा कर दिए मनदीप ने। मेरी सुन, तू न्यारा वाली तो ठीक सै, जद या न्यू गाण लाग जाएगी माँ बाप का आगे, तो के जवाब तो तू देगी, के जवाब मैं दूंगी, के छोरा देगा, न्यू बता तू। सै अपना तेरे कोई जवाब? तो माँ, इस बात की मारी तो डरन लाग रही थी तड़के ही, हैं? अरे असल में सारा खटीबा मन्ने ही कर दिया, मन्ने क्या खातर पहरे यो सूट? सूट तो पहर बेटी, पहरण जोगी हो, भगवान थारी जोड़ी बनाई रखो, सुहाग भाग बण्या रहे। जे उसके माँ बाप जे अपन और किमे कहण लग गए तो आप क्या में बड़ांगे? मन्ने उनका डर लागे है। तो माँ, न्यू तो के, किमे हो कह देंगे, इतनी उम्र खा रहे हैं वे, बड्डे स्याणे हैं, थोड़ी बहुत तो अपनी बेटी ने भी समझा के जाएंगे। मेरी सुन, जे इतने स्याणे हो ने, तो उड़े फोन में न्यू कह दे, बेटी, घर में सौ बात हो सै, और ओड़ गड़दम ठा लिया तने, और अपने सुथरी ढाल बसा, सासू ससुरा की इज्जत करे, तेरी जिठानी है भाण वर्गी। या भी कह सके थी। तो माँ, उस बात का तो आए बेरा लागेगा, वे के ढाल बतलावेंगे, के बोलेंगे। बात तो नू तो है कोनी अक सारी रेखा रेखा की सुनेंगे, म्हारी भी तो सुनते होंगे। के बेरा रेखा ने धमकाणा चाहिए इस बात का। हाँ, तो वो है तो माँ, वो डरण लाग रहे हैं खामखा ही आपां। डर तो बेबे। तो फिर वे आवें तो किमे चा पाणी चढ़ाऊं माँ? चा पाणी पहली तो क्यों चढ़ावे, आण दे, वाए बात सै, पहले क्यां ने करे। मैं तो न्यू हो रही है, मैं तेरे ससुराल जाता बाबू ना, हाँ। रोक दिया मैंने। हाँ, न्यू कहूँ थी माँ। तेरे बाबू तो न्यू और कहता, बोले, मेरा आगे जिक्र कोन करया। के जिक्र करूँ और तू के पास? अरे माँ, ये इसी सी बात जिक्र करण की होया करे। मैं बताऊँ कि बहम बड़ जाए ना लुगाई के, वो काढणा बहुत मुश्किल हो जाए बेटी। अरे माँ, घर की घर में फिर, हैं? जब मैं इसी होंदी, इसी मैं माणस खाणी होंदी, मैं क्यों ब्याहण दूँ इसने? सही बात सै। बता। वा सोच इसकी तो कोनी। दिमाग लावै तो या, जब मैं इतनी गलत हूँ माँ, तो मैं इसका ब्याह होण दूँ? मैं बताऊँ, जो आपकी सासू इसने कही सै ने, वो बात सारी उल्टी डे के पड़ी सै या। करण आले का माँ हमेशा जूत लाग्या ए करे, वे लागण लाग रहे हैं अपने। बखत घणा खराब आ गया बेबे, अच्छे की है ने, अच्छाई ने कोई कोन देखे, उसने बुरा बना दे सै। माँ, जब बुरी तो बुरी सोच के भी चालां ना, तो एक न्यारा ही कर सके हैं, इस तै फालतू तो किमे कर ना सकते। देखो बेटी, वाए बात सै, के करेंगे। तू बस मनदीप ने समझाइए, वो अड़ियल सै, वो जिद पकड़ के ना बैठेगा अक मैं न्यारा कोनी हूँ अपने माँ बाबू तै, अपने भाई भाभी तै। उसका तो बेबे मोह घणा सै, अर मेरे तै फालतू तेरे में सै। ब्याह होए पाछे माँ यो मोह छोड़ना पड़या करे। अरे मैं समझा लिया सारा, नू बोल्या तू बावली हो रही सै माँ, बोले आई के हो गया, मैं ब्याह दिया तो बोले मैं बदल गया। कोई बात ना माँ, आण दे उनने, देखांगे के बात होंगी के नहीं। मेरे तो पेट में दर्द हो गया, पर मैं वो बाथरूम में जाऊँ। बता दे, वो तड़के ही बेचारी नहाई भी कोन सै, धंधा करदी करदी इसने और चिंता हो रही है, बिना काम का कड़े तो खड़िया करया इसने बहू ने भी। बस तो, अरे यार, अभी थोड़ा ही मिला रखा सै के? ले, ऐसे कि नहीं दे रहा था। अरे ये हूँ गेर रखी है थोड़ी। दे रहा है। सुणै के? हाँ। ठाण मन्नै सामर दिए हैं अर चरले नै जब अपणा पाणी पात प्या दिए, मैं तो जाऊँ छोरी के। के बात है? बात क्या थी? रोला घाल रख्या उनके सासरिया ने। रता, अपणा के काम सै, वो कर लेंगे। अच्छा, अपणी छोरी कोनी, अपणा के काम हो था? अरे तो छोरे नै भेज दे यार। मैं जांगी, जिब न्यू कह दिया, मैं जांगी तो जांगी। देख सनी, छोटी मोटी लड़ाई सबके घर नै हो सै, अर घणी छोरी की मेर लिए तै घर उजड़ जाया करे सै। क्यों? क्यों ना लेऊं मेर? पड़ी पाई थी के? 9 महीने बोझ मरी सूं, अर पाली सै, कोई बकरी का बच्चा पाल के दे दो ना। आज तो छोटी मोटी बात हुई है, तड़कै मार के गेर देंगे, फिर अपणा चिता में अग्नि दे आइए। तू सनी बावली बात ना करा करे, उननै कोए परमट कोनी मिल रहा आदमी मारण का। परमट का तो बेरा कोनी, पर देश में न्यू सुणा ना, फलाणे की छोरी जला के मार दी, फलाणे की छोरी सपरा प्या के मार दी, धिकड़े की छोरी बिजली के चेप के मार दी। मेरै एक छोरी सै और मैं इतना कोई रिस्क नहीं लेना चाहती। मैं जाऊंगी तो मतलब जाऊंगी और उन्हें पाधरे करके आऊंगी, सुणा के आऊंगी खरी खरी। उन्हें भी बेरा पट्टै अक छोरी के माँ बाबू न्यू आया करें। तो छोरे का फोन, चौधरी का फोन कोनी आज है। चौधरी नै के बेरा लुगाइयां की लड़ाई का? अरे तो मेरे धोरै तो आवणा था उसका फोन है। तू रहण दे, तै चौधरी के ऊपर का सै, तन्नै के बेरा? जब न्यू कहा था, मैं वा छोरी उस दिन न्यू कह दी, बोल्या फोन कोनी करै मेरा बाबू। तन्नै करया फोन राजी खुशी का? तन्नै तो न्यू सोच दिया, जो मैं गेल तै ल्याई थी छोरी, अपणा टपा के एक पासा होया। अरे तो माँ तै करे, बाबू के जरूरत सै बात करने की? हाँ, तो माँ नै बेरा सै, बेटी का दुख का माँ नै बेरा हो सै, तम मन्नै वार ना करे, तू अपणे सैनी भेले अर भैंसां नै पाणी प्या दिए, बांध के चर ले जी। या सैनी गलत करे सै, तू नहीं, मैं जाऊंगा, अर आदम या काम हो जायो। तू कड़े जा था, तू तो मन्नै ही न्यू कह सै, छोटी छोटी बातां तै घर उजड़ जाया करे, अर वा इसी मीठी बिजली, तन्नै तो बात बात में अपणा करके सीळे छिड़के अर भेज देगी। छोरी के भीतर की बात तो मैं पूछ के आऊंगी। सैनी, जब लुगाई ये फैसले करण लगी, तो देश किस तरह बसेगा? लुगाई घर बसावै सै, तो फैसले भी लुगाई करेगी। देश की कदे प्रधानमंत्री भी लुगाई थी, आई समझ में? स्कूल में मास्टरनी भी लुगाई लागी रहे, अर आजकल जहाज ताईं चलावै लुगाई। हमनै न्यू कोनी बेरा अक घर कुकर बस्या करे, अर माणसां में के चलत रहो है। हाँ, माणस तो 10-10 दिन बाहर रह आवे, लुगाई 2 दिन बाहर रह जाए तो आदमी काला मुंह करके काढ दे। तन्नै बेरा है कोनी इस बात का? बात दोनों ओड़ की सुणी जाया करे, न्यूए फैसले हो जा इसके। हाँ, तो मैं सुन लूं। तेरे लिए भर देगी तन्नै। और उनकी? मैं सुन लूंगी दोनों ओड़ की। बावळा कोई कोनी, आपके बालक नै मार देगा। तेरे तै स्याणा सै ना, उसकै पीलिया की बीमारी, अपणा सैनी भेले, ठीक सै? कह दिया ना मैं जाऊं हूँ तो जाऊं हूँ। मानू को घणा अनाड़ीपणा अच्छा चीज कोनी, समझा करे। तेरे तै जितना कहा जाना उतना कर ले, वा छोरी मेरी सै। आई समझ? अच्छा, म्हारे किमे लाग्गै है कोनी? लाग्गै तो जावै तू। अरे राण नै चाहे हजार बार समझा ले, इसका एक बात भी समझ में कोनी आवा। अर ये काम आदमी एक होया करे सै। मैं न्यू कहूँ, इन बातां में किम्मे आणी जाणी कोनी। तेरे माँ बाबू ने फोन करके कह दे, मत आऊंगे रे। आऊंगे वे तै। क्यों आऊंगे? किमे बात सै के? ना बात सै तो न्यारा हो जा, टाल कर दूंगी। एक बात बता, लोग के देखेंगे, कहने के घर में रोज न्यू जूत बाजे हैं। हाँ तो लोगां ने मत दिखा, मैं कहूँ न्यू कर ले। न्यारा तो मैं तो ना हूँ। ना हो तो मेरे माँ बाबू तो होंगे। तो मान जा लुगाई की बात, आन बात मानी जानी कोनी किमे भी। आनी जानी तन्ने ना लागती होगी, मन्ने तो बेरा है। तो एक बात बता, आज तक यो घर बंध्या चाला था, ईब के दिक्कत आ गई सै? हाँ तो बंध्या चाला था, थम अपने हिसाब ते चला रहे थे ना, मैं तो ये गंदा क्रम होण ना दूं इस घर में। के गंदा काम कर दिया हमने, नू बता दे। तो अच्छा भी के करया है, मन्ने जाणदी कोनी थारी बातां ने। के कोनी जाणदी? तो नू बता दे, तेरे दिमाग में गलतफहमी भरी किसने? भरेगा कौन? भरण की तो जरूरत ए कोन्या, सब किमे साफ साफ दिखे है, शीशे की ढाल। ना कुछ दिखता तो कोनी, कुछ दिखा ना तो रिश्ते नाते निभावै तू। घर में नू देखा कि एक कुकर परिवार एक छत के तले रहण लाग रहा है, तू ही बस सारा परिवार ने पाड़न लाग रही है। ज्यूकर तू तेरी भाभी के कंधे पै हांडै है ना, न्यू मैं तेरे भाई के कंधे पै हांडूंगी, बर्दाश्त कर लेगा? तू तो लुगाई मानना कोनी है। मानने कोनी का के मतलब है? संद का के दिखण लाग रहा भाई, गलत चाल रहा है घर में। तन्ने कद देख लिया मैं गलत, नू बता दे। मन्ने सारी हाण दिखे है। तू एक काम कर, तू तेरा माँ बाप ने बुला ले, आज तोड़े करांगे इसका, इस बात का। हाँ, तोड़े करण खातर बुलाऊं हूँ। आजा। अबे न्यू मानता हो ने, मतलब ना बुलाऊं तो इसका मतलब साफ साफ है भाई, तू गलत है, जाती नाटे है, कोई मतलब है यो? माए। हाँ। भाई, सुन। हाँ। वो को आवन को मैं, मैं तो जाऊँ खेत में, अपना काम लगा। बेटा, आप ही होटल बाजांगे। होटल बाजांगे, एक बात बता, जाने हो तो आए ली फिर। आ लेंगे, भी तो टाइम से बेटा, न्यू कह रहा, काम तो सारी उम्र करांगे, और ना मिलांगे ने, तो न्यू कह देंगे, तेरे में खोट काट देंगे, और तेरे बाबू ने भी डांट रखा है, सारे घर हाँ बेटा। माँ, मतलब डर न्यू लगा है। कदे इस मनदीप ने न्यारा ना कर दे। पर मेरे कन तो भाई के ना, ना रह जाते। आपन सारा ने बेरा, आप कौन रह का और अपने भी नहीं हो कौन रह के। और फिर उनके समझ में क्या आ रही है तो? आई बेरा पट्टा का ना समझ तो बहू ने भाई बस सिंगा माटी है कहे तो। न्यू बता। हाँ। जी ठीक से घर ठीक ठाक चाल रहा है, हैं? जी तो ये उसका देवर है, उन्हें कि कोई कह दे है, कोई काम करवा ले है, अरे तो कौन सा गुनाह का हो गया भाई यो? तो के खाइए से, घर में सारे माणस मिलजुल के काम करया करें, बोल्या बतलाया भी करें हैं। फिर इसका बेरा कोनी, मैं के समझ मारी से मेरे तो। हाँ, क्या मैं समझ में कोनी। तुम आ जा, और ना। या बाल्टी तो भीतर धर दूँ। बाल्टी मैं धर दूंगी यार, तू एक वो कट्टा तार ऊपर ते, मूंगा का सुखाऊंगी मैं, आ जा। सुखा रखे हैं माँ। सुखा। राम राम। राम राम जी, राम राम। राम राम बेटा, आ जा, बैठ जाओ। कौन सा है थारा वो भीम? काढो ना बाहर ने। किसने के कह दिया? सही कहूँ हाँ, म्हारी छोरी तंग कर रखी जमा, उसका मुंह सूख रहा। चौधरण कोई भीम कोनी और को थारी छोरी हम तो बातें ना करनी, म्हारी छोरी तो मिलाओ। आराम से बात कर ले माँ। रेखा ए। ए राम राम, तेरी तो हो रही है तीन चार। की बात है, न्यू क्यों कर बोल रहा चौधरण? राम राम जी। राम राम। राम राम, तै घर का मुखिया सै, न्यू बेरा होना चाहिए। अगर घर में क्या हो रहा सै? तम तो तले तले गोभी खोदो, हमने तो बताओ कोनी। चौधरी, पहले बैठ के चाय पानी पी ले। हमने ना बैठना, ना थारी चाय पानी पीनी, हमने न्यू बता दे, म्हारी छोरी का कसूर के सै? और क्या खातर कढ़िया दे रख्या? गलतफहमी हो रही है काकी, इसी कोई बात कोन्या। मैं तेरे ते बोलूं हूँ। तो माँ आराम से बैठ के बात कर ले। तो बुझो किसने ना तो ब्याह रखी तेरे और ना ब्याह रखी इसके। वो कड़े है जो कलेश करे और तू कोई कलेश कोनी चौधरी। सासू की सासू है रही, माँ तो ना बनी ने। इसी बात कोनी जो तम कहो इसी। तो कौन सी से बता दो ना। चौधरी उरे से थोड़ा सीला करके खा ले, रिश्तेदारी है न्यू नहीं भड़क्या करे हैं। हाँ, मैं तो भड़कदी दिखूं तमने, पर तमने वो ना दिखदा। म्हारी छोरी का देखिए, बात बांध रख्या से। चौधरी, खामखा का बखेड़ा कर रख्या है, इतनी बड़ी बात कोनी जितनी आप सोच रहे हो। और कोडे एक बड़ी बात से, और के करना चाहो हो? हम तो किम्मे कोनी करना चाहवां, थारी छोरी ते पूछ लो के करना चाहो। मैं तो न्यू करना चाहूँ हूँ, अक साझे में नहीं रहना मन्ने, मन्ने न्यारा होना। तो न्यारा मैं भी कोनी हूँ, रहूंगा तो मेरा भाई भाभी का साथ जरूर। ना रहो तो हमारी छोरी ने ले जावांगे। चौधरी, डट जा बेटा, डट जा। चौधरी, हाथ जोड़ू हूँ, रोले ना करो, न्यारा होना चाहो है ने थारी बेटी, तो न्यारा कर दे प्यार ते। न्यू न्यारे ना हो, हाँ। एक एक चीज आधी बंडवावांगे। हाँ, तो फिर कोई बात कोनी, आधी दे देंगे, छोरा है इस घर का यो। हाँ। ना, क्या आधी दे दोगे? सुनो, सुनो। हाँ भाई। यो कौन है? चुप हो बुआ। मेरा भतीजा। आज घर पाटण लाग रहा है, तू मन रोके से, क्यों? सोनू, चुप हो जा। ना। के चुप हो जा? हाँ, मैं बताऊंगा, मेरी अरे, के बात है? बोलण दे ना, जो सच्चाई से मान दे। क्या कहा के? यो सही कोनी मेरी बुआ का। सही कोनी? हाँ, मंदिर में तो ठाके ले, के बात है? मंदिर में तो ठाके ले आए थे तने। मंदिर में तो ठाके ले आए थे। हाँ, इनकी मर्जी है, अक दे अक ना दे, इनका सामोड़ा कोनी हो। और इस बात के डर की वजह तो माँ ने मेरे ते या बात कह रखी थी। बेटी, सच नै ज्यादा दिन तक छुपा के ना रख सकते, एक ना एक दिन या सच्चाई इसके सामी भी आओगी। पर जिस दिन भी सामी आओ ना, इसका नू फील नहीं होना चाहिए, नू एहसास नहीं होना चाहिए अक मेरी गेला कोई भेदभाव करया करके ने। मैं इसका माँ बन के ना, मेरे बेटा बन के पाली रही है, बात मैं बहू ने की थी, बेटी, इसके नू सो ना हो जाए, यो अपना कोनी। और कोई बात कोनी, जब तुम कहो ना, थारी छोरी न्यारी होना चाहे तो न्यारे होकर ना बराबरी का हक, बल्कि मैं तन्नै कहूँ ना, हाँ, जितना ये हो जाऊंगा मैं न्यारा, लेकिन मैं इस घर में तो कुछ भी नहीं लूंगा। हाँ, क्या बेटा, होगा? ले क्यूकर कोनी गया तू मेरा बेटा? तेरे लिए तू, हाँ, ठीक है। ना, ना। चाल न्यारे होवांगे। ना। ना। जो ना करे बेटा। माँ, बेबे, मेरे गलतफहमी हो रही थी। आए, कितनी समझाई मैं तने, फिर तो एक भी कोनी मानी मेरी। अरे यो सच भी इस वजह तै ना बताया थारे तै, मका बेरा ना यो सच सुन के ना तुम किस तरह का फैसला लोगे, कदे तू इन्हें छोड़ के चली जा जाते हैं, क्योंकि म्हारे मन में कोई भेदभाव कोनी इसने लेकर है, बस माँ ने जन्म ना दे रखा है इसने। फिर मन्ने अशोक तै भी प्यारा लगे चौधरणी यो। हाँ बेबे, मैं या बात बढ़िया ढाल समझ गई अक थारे रिश्ते किसे हैं, अर मैं उन्हें किस मोड़ पर ले जाण लाग रही थी। मेरे पे बहुत बड़ी गलती होगी और अन्याय होता होता बच गया। माफ कर दे बेबे मन्ने। और माँ, हमने भी भूंडे भले कर दिए। एक बार बात की सच्चाई तई तो पहुंच जाए। चौधरी। मन्ने भी कितनी सुना दी, चौधरण ते भी, चौधरी ते भी। और देखिए, सीता बरगी जिठानी तेरी, इसते भी। कोई बात ना काकी। और जो राम बरगा भाई है, याद कर वो दिन, राम कौशल्या का था और लक्ष्मण सुमित्रा का, पर उनने कोई न्यू ना कहवै था। जब राम दिसोटा कटण गया ना, तो लक्ष्मण भी गेल गया था, उसका दास बन गए। और तेरे ते या शिक्षा तो ना देई थी। बेबे, जे इतनी गलत मैं हूँ ना, तेरे ते पहले हम तो क्यों है मेरे घर तै काटते हुए। हाय बेटी, मैं कोढ़ लुगाई 60 साल की, घरां मेरा अन्याय हो रहा और मैं मुंह मोस के रखूं और के मैं। माफ करो जी, जो शब्द म्हारी छोरी ने कहे ना, हम उसे के हिसाब से चले, हमने नू ना बेरा था बेटी। ना काकी, हाथ ना जोड़े, माँ बराबर है मेरे। कोई बात कोनी चौधरण, गलती इंसान पे हो और इंसान ने माफ करया करे। तैनू कहा करे, जन्म तो इसके लिए कहा करे, खोटी माँ होगी, लेकिन मन्ने है ना, मेरा जिगर का टुकड़ा लगा ना जी, हम इसके बारे में इतनी भी कोनी सुनना चाहूँ। चौधरण, मैं तेरी चौधरण हूँ, तेरे घर की नहीं। जो भी फैसला लियो, सोच समझ के लियो। थमने न्यारे राखने या सीर में राखने। फैसला मेरे को राखूं, मैं बेटी में राखूंगी, या जो कहेगी दूसरा कर दो, क्या छुए। चल बेटा। मेरे पे तो बहुत बड़ी गलती हो रही सै। चौधरी, चाय पानी, चाय पानी पियो, चलो। मेरा के मुंह रह गया चौधरी, चाय पीने का? कोई बात नहीं, चलो, आजा बेटा, आजा बेटा, चलो। प्यार प्रेम तो रहिए। आजा बेटा। ठीक सै, चल। कोई बात नहीं, बालक थी बेटा, कह दी कि चल।